امی کے ساتھ ڈیل تھی کہ بس میں ڈاکٹر بن کے میں CSS کروں گا. پلاسٹک سرجری میں کاسمیٹک سرجری کی طرف آنے کا مین مقصد یہ تھا کہ یہاں پاکستان میں کاسمیٹک سرجری کا کوئی کانسیپٹ نہیں تھا. کاسمیٹکس میں جب یہاں پہ رنکلز آ جائیں, یہاں پہ اسمائل کے ساتھ رنکلز آنا شروع ہو جائیں, دیٹ از دا ٹائم جب لوگ بوٹاکس کرتے ہیں. فلرز کا مقصد تھوڑا سا الگ ہے. جیسا کہ نام انڈیکیٹ کر رہا ہے, فلرز ایکچولی فل دا اسپیس. اب ود ایج یہاں پہ اسمائل لائن ڈیپ ہو جاتی ہے, اس کو ہم فلر سے فل کر لیتے ہیں. کچھ لوگوں کی ناک میں تھوڑی سی ڈیفارمیٹی ہوتی ہے, اس میں فلر ڈال کے ہم اسے اسٹریٹ کر سکتے ہیں. کوئی چیکس کو بڑا کرنا چاہے, کوئی لپس کو بڑا کرنا چاہے, یہ سارے کام فلر سے ہو سکتے ہیں. جتنے بھی سیلیبریٹیز ہیں دے ٹرائی ٹو اسٹے ان ٹچ ود ون پلاسٹک سرجن جو ان کے لیے فلرز ایسے کرے کہ اگر آج میں نے فلرز کیے ہیں تو کل پرسوں جا کے وہ آرام سے اپنا شو ریکارڈ کر سکتے ہیں, شوٹنگ پہ جا سکتے ہیں. بریسٹ کی سرجریز ہیں. بریسٹ از اے ویری personal, لیکن at the same time it's a very very important part for a female. Cosmetic gynecology یہ ہے کہ اس میں cosmetic as well as ایک سوشل ایشو بھی وہ بنا ہوا ہے. اب آتے ہیں دوسری طرف جو مردوں کے مسائل ہیں. سب سے بڑا مسئلہ یہی ہے جو میرا بھی ہے. سر ہم مردوں کا سارا فیشن ادھر سے ہی شروع ہوتا ہے اور ادھر ہی ختم ہو جاتا ہے. آپ فکر نہ کریں, بس اللہ تعالیٰ سب خیر کرے گا. یہ ہمارا کانسیپٹ ہے. باہر کانسیپٹ یہ ہے کہ آپ پیشنٹ کو ایکسپلین کر دیں کہ یہ پروسیجر کیسا. ڈر آدھے سے زیادہ ختم ہو جاتا ہے جب پیشنٹ کو پتہ لگ جائے کہ اچھا میرے ساتھ کیا کیا ہونے والا. اگر بندہ کوالیفائڈ ہے, سرجری میں ایک بڑا آسان سا رول ہے, اس سرجری میں ہاتھ ڈالیں جس کے آپ کمپلیکیشنز مینج کر سکتے ہیں. پتہ کب لگتا ہے؟ جب ہیئر ٹرانسپلانٹ میں بال ہیئر لائن میں ٹھیک نہ لگے ہوں, ہر ایک بندے کو پتہ لگے گا کہ یہ ٹرانسپلانٹ. ہیئر ٹرانسپلانٹ از اے ہیوج بزنس. آئی کیپ ٹیلنگ پیپل, ڈاکٹرز میں 2 لوگ بہت زیادہ پیسے کماتے ہیں. ایک گائنیکالوجسٹ, ایوری وومن گیٹس پریگننٹ اینڈ نیئرلی ایوری مین گیٹس بالڈ. ساری دنیا کے ٹرانسپلانٹس میں نے دیکھے ہیں. ٹرکی سے زیادہ اچھے ٹرانسپلانٹس پاکستان میں ہو رہے ہیں. پاکستان میں سب سے اچھے ٹرانسپلانٹس پشاور میں ہو رہے ہیں. باڈی کے ہر پارٹ کے لیے استعمال ہو سکتا ہے. آپ اسی ٹیکنیک سے پیٹ کی چربی بھی کم کر سکتے ہیں, اسی سے آپ ڈبل چن بھی کم کر سکتے ہیں. یہ ایک جو چیز کامن مسکنسیپشن ہے ہماری طرف کے عربیوں کے کی داڑیاں بڑی اچھی ہوتی ہیں, وہ بیسیکلی سارے ہیئر ٹرانسپلانٹ ہی ہوتے ہیں. لیزر کے ساتھ فیس کے بال, نیک والے, فل باڈی والے آرام سے فیمیلز وہ لیزرز کے تھرو ریموو کر سکتی ہیں. السلام علیکم جی, حافظ احمد پوڈ کاسٹ میں خوش آمدید. اور آج کی پوڈ کاسٹ بہت ہی مزے کی ہے کیونکہ جدید دور ہے اور جدید دور کے مسائل بھی جدید ہیں اور ان کا حل بھی جدید ٹیکنالوجی میں ہے. خواتین کے مسائل ہیں, بوٹاکس کرواتی ہیں, فلرز لگواتی ہیں. اس کے علاوہ باڈی شیپنگ کی بہت ساری سرجریز ہوتی ہیں. کاسمیٹک سرجری ہے, ایستھیٹک سرجری ہے, پلاسٹک سرجری ہے, کاسمیٹک گائنیکالوجی ہے, کچھ خواتین کے پوشیدہ مسائل کے حوالے سے کچھ سرجریز ہوتی ہیں. پھر مردوں کا ہیئر ٹرانسپلانٹ کا مسئلہ ہوتا ہے اور بھی بہت سارے. بیئر ٹرانسپلانٹ ہے, لائپوسیکشن ہے, پیٹ کی چربی کم کرنے کے لیے کہ لوگ چاہتے ہیں کہ پیٹ بڑھ گیا تو اب ذرا کم لگے. اس طرح کی جو بھی ٹیکنالوجی کے ساتھ ساتھ جو بھی چیزیں ہمارے مسئلے کا حل نکال سکتی ہیں, اس سارے ٹاپک پہ, باڈی پہ, باڈی شیپنگ پہ, خوبصورت نظر آنے پہ, خوبصورت لگنے پہ, یہ سب ہم آج ڈسکس کریں گے. میرے ساتھ موجود ہیں ڈاکٹر محمد سلمان خان, آلسو نون ایز MSK. آپ انہیں سوشل میڈیا پہ دیکھتے رہتے ہیں. ڈاکٹر صاحب تھینک یو ویری مچ فار یور ٹائم. تھینک یو ویری مچ. ڈاکٹر صاحب ہم یہیں سے شروع کریں گے سب سے پہلے کہ آپ یہ سارا ٹریٹمنٹ جو کروا رہے ہیں تو ہو از ڈاکٹر سلمان؟ آپ واقعی اصلی والے ڈاکٹر ہیں؟ بالکل جی, اصلی والے ڈاکٹر ہیں. ساری ڈگریاں جو لگی ہوئی ہیں وہ بھی اصلی والی ہیں. ٹھیک ہے. I did graduation from خیبر میڈیکل کالج in 2010. اس کے بعد I did general surgery. پھر اس کے بعد میں نے پلاسٹک سرجری کی. I am a fellow of the College of Physicians and Surgeons. اس کے بعد I did trainings in hair transplant, in body contouring اور aesthetics and cosmetic surgeries. Now this is a long journey. I came to خیبر میڈیکل کالج in 2005. وہاں سے لے کے completing my qualifications, that was 2019. So it's a journey of about 14 years. After being very good in O levels and in FSC and then getting into the college. آپ کو اس طرف آنے کی کیا ضرورت پیش ہے یا آپ پلاسٹک سرجری کی طرف کیوں آئے؟ آپ نے نارمل MBBS کیا تھا, ایک نارمل سرجن تھے آپ پہلے, بلکہ آپ گورنمنٹ جاب میں بھی تھے, تو وہاں سے کیوں ریزائن کیا آپ نے؟ بیسیکلی پلاسٹک سرجری میں ایسے آیا کہ 5 سال MBBS میں نے صرف مزے کیے ہیں. امی کے ساتھ ڈیل تھی کہ بس میں ڈاکٹر بن کے میں CSS کروں گا. ٹھیک ہے. جب میں نے ہاؤس جاب سٹارٹ کی تو وہاں پہ مجھے فیل ہوا OT میں کہ یہ بہت ہی سیکرڈ کام ہے. مریض اس وقت
अगर एनेस्थीसिया में पड़ा हुआ है और डॉक्टर अच्छा नहीं है, इट्स अ स्ट्रेट कनेक्शन बिटवीन यू एंड अल्लाह. सो यू हैव टू बी वेरी गुड. और मुझे वहां फील हुआ कि मुझे ओटी में रहना पसंद है. वहां से सर्जरी स्टार्ट हुई. फिर ओटी में मैं कौन सी ओटी मुझे पसंद है, उसमें मैं अपनी ओटी खत्म होने के बाद मैं प्लास्टिक सर्जरी की तरफ चला जाता था. वहां पे डॉक्टर्स बहुत कूल होते थे, म्यूजिक भी लगा होता था, तो वो ओटी कुछ ज्यादा ही मुझे अच्छी लगी. इसीलिए फिर मैंने प्लास्टिक सर्जरी चूज की. फिर प्लास्टिक सर्जरी में कॉस्मेटिक सर्जरी की तरफ आने का मेन मकसद ये था कि यहाँ पाकिस्तान में कॉस्मेटिक सर्जरी का कोई कॉन्सेप्ट नहीं था. जब मैंने सोचा 2015 में कि मैं यही करूंगा, उस टाइम मेरे सारे सीनियर्स मुझे कहते होते थे कि दिस इज इम्पॉसिबल. यहाँ पे लोगों में वो ट्रेंड ही नहीं है, लोगों को पता ही नहीं है. नाउ लुकिंग बैक एट 2015 एंड लुकिंग एट 2023, हालात बहुत बदल गए हैं. लोगों में इतनी ज्यादा अवेयरनेस आ गई है. एवरीबडी वांट्स एस्थेटिक्स, एवरीबडी इज गोइंग इनटू एस्थेटिक्स. अब लोगों को रास्ते का नहीं पता कि हम जाएं कैसे. मेरा वाला जो रास्ता है वो सबसे मुश्किल वाला है, बट यही वो रास्ता है जिस पे आके यू कैन बिकम रियल वाला डॉक्टर. यू कैन बिकम द डॉक्टर हु इज क्वालिफाइड, ट्रेन्ड एंड हु इज अर्निंग वेल. और गवर्नमेंट जॉब छोड़ने के पीछे भी मेन रीजन यही था कि मुझे फील हुआ कि गवर्नमेंट जॉब में मैं ज्यादा बर्न्स, ट्यूमर्स, ट्रॉमा कर रहा हूँ. मेरा पैशन चूंकि कॉस्मेटिक सर्जरी था, कॉस्मेटिक सर्जरीज वाले गवर्नमेंट हॉस्पिटल्स में नहीं आते. So I decided to start my own setup, जिसमें it was a clinic which said we'll offer all aesthetic solutions under one roof. उसमें मैंने surgical, non-surgical सारे cosmetic procedures include कर दिए. It started in 2019 and after 4 years, alhamdulillah, there are more than 10 clinics in Peshawar following my model. MashaAllah. And it's becoming नेशनल लेवल पे कॉस्मेटिक सर्जरीज की कॉन्फ्रेंसेस अभी स्टार्ट हुई हैं. सो समथिंग जो मैंने 10 years पहले परसीव किया था, नाउ इट इज कमिंग टू द जनरल डॉक्टर्स एंड टू सर्जन्स एंड टू प्लास्टिक सर्जन्स. अभी हम आते हैं आगे डिटेल्स की तरफ. और आपने सुना होगा लेडीज फर्स्ट, इसलिए खवातीन की बात हम पहले करेंगे. बोटॉक्स और फिलर्स की बात करते हैं. एक तो ये बता दें कि कोई नो डाउट कि ठीक है आपका ये बिजनेस है, आप कर रहे हैं, लेकिन क्या इसके कुछ साइड इफेक्ट्स हैं और कॉस्ट क्या आती है, किन लड़कियों को करवाना चाहिए या नहीं करवाना चाहिए, और जरूरत क्या है करवाने की? बोटॉक्स एक मेडिसिन है जिसके मोर देन 900 यूजेस हैं मेडिकल लिटरेचर में. ठीक है. आपने कुछ देखा होगा, कुछ लोगों के आंखों में स्क्विंट होता है, आंख यूं होती है, उसकी ट्रीटमेंट भी बोटॉक्स है. इट्स द सेम ड्रग. जिनके मसल्स बहुत ज्यादा स्टिफ हो जाएं, न्यूरोलॉजी में इसके बहुत ज्यादा यूजेस हैं. कॉस्मेटिक्स में जब यहाँ पे रिंकल्स आ जाएं, यहाँ पे स्माइल के साथ रिंकल्स आना शुरू हो जाएं, दैट इज द टाइम जब लोग बोटॉक्स करते हैं. कॉस्ट रेंजेस बिटवीन 25 to 50,000. कुछ कोरियन आते हैं, कुछ फ्रांस वाले ओरिजिनल आते हैं. सो समवेयर बिटवीन 25 and 50 इसकी कॉस्ट होती है. ड्यूरेशन ऑफ एक्शन इज अबाउट 6 months. ये 6 months तक काम करता है. इससे ज्यादा फिर ये खुद ब खुद खत्म हो जाता है, and then you have to repeat it. Okay. So Botox is for wrinkles, fine lines. Fillers का मकसद थोड़ा सा अलग है. जैसा कि नाम इंडिकेट कर रहा है, fillers actually fill the space. Okay. अब with age यहाँ पे स्माइल लाइन डीप हो जाती है, इसको हम फिलर से फिल कर लेते हैं. कुछ लोगों की नाक में थोड़ी सी डिफॉर्मिटी होती है, उसमें फिलर डाल के हम उसे स्ट्रेट कर सकते हैं. कोई चीक्स को बड़ा करना चाहे, कोई लिप्स को बड़ा करना चाहे, ये सारे काम फिलर से हो सकते हैं. फिलर्स नॉर्मली द कॉस्ट वेरीज बिटवीन 25,000 to 75,000 डिपेंडिंग ऑन कि आप कौन सा प्रोडक्ट यूज कर रहे हैं और कौन सा डॉक्टर वो कर रहा है. ड्यूरेशन ऑफ एक्शन इज अबाउट 1 to 2 years. उसके बाद बॉडी उसे खुद खत्म कर देती है, एंड देन यू रिपीट इट. एनी साइड इफेक्ट्स? यस, साइड इफेक्ट्स. सबसे पहले अगर आपने डॉक्टर सही सेलेक्ट नहीं किया तो साइड इफेक्ट्स बहुत ज्यादा हैं. देयर वाज अ पिक्चर ऑफ शेरी रहमान जो बहुत ज्यादा फेमस हुई थी क्योंकि उनकी एक आईब्रो यहाँ पे थी, दूसरी आईब्रो यहाँ पे थी. अब बोटॉक्स का मसला ये है कि 6 महीने में अगर ये वाला काम हुआ है तो आप दूसरी इस आईब्रो को आप उठा नहीं सकते, उसको आप नीचे नहीं ला सकते. तो 6 महीने तक उन आईब्रोज ने ऐसे ही रहना है. इसलिए डॉक्टर्स की जो सिलेक्शन है वो बहुत जरूरी है. अगर आप बोटॉक्स की क्वांटिटी ज्यादा हो जाए तो आईब्रोज नीचे आ जाती हैं, अगर उसकी क्वांटिटी कम रहे तो फिर उसका रिजल्ट नहीं आता.
मेन इशू ये है कि क्वालिफाइड लोग करेंगे, दे नो द प्रिसाइज डोज. इसी तरह फिलर्स हैं. फिलर्स गॉन रॉन्ग की पिक्चर्स सबसे ज्यादा हैं गूगल पे. लोग लिप फिलर करा लेते हैं, फिर जी एक साइड में बॉल बना होता है, दूसरी साइड जो है वो अननेचुरल सी लगती है. इसी वजह से जितने भी सेलिब्रिटीज हैं, दे ट्राई टू स्टे इन टच विद वन प्लास्टिक सर्जन जो उनके लिए फिलर्स ऐसे करे कि अगर आज मैंने फिलर्स किए हैं तो कल परसों जाके वो आराम से अपना शो रिकॉर्ड कर सकते हैं, शूटिंग पे जा सकते हैं. लेकिन अगर आपका डॉक्टर ठीक नहीं है तो उस फिलर को ठीक करने में मुझे भी कम से कम 2 हफ्ते फिर लगते हैं. पहले मुझे पुराने को खत्म करना होता है, उसके बाद मैं नए को ऐड करूंगा. सो सारे साइड इफेक्ट्स जो हैं, दे ऑल रेंज फ्रॉम द क्वालिफिकेशंस ऑफ अ डॉक्टर. ठीक है. इसके अलावा कोई साइड इफेक्ट, कोई आपको किसी किस्म के पेन्स या किसी किस्म का बॉडी में कोई प्रॉब्लम? कुछ फिलर्स ऐसे हैं कि जो 1 से 2 साल में खत्म हो जाते हैं. हमारे लोगों का एक कॉन्सेप्ट ये है कि साल 2 तो यूं गुजर जाते हैं. वो चाहते हैं कि कोई लॉन्ग टर्म चीज हो, जिस तरह जितने मजबूत घर हम बना रहे हैं उसी हिसाब से वो चाहते हैं कि फिलर्स हो. तो उसमें कुछ फिलर्स ऐसे आते हैं दैट आर लॉन्ग लास्टिंग, जिसमें कैल्शियम होता है. अब वो फिलर्स बने हुए हैं बोन की जॉ लाइन की कंटूरिंग के लिए. लॉन्ग लास्टिंग में कुछ मेरे पास ऐसे पेशेंट्स आए जिन्होंने वही फिलर्स यहाँ पे करा लिए, चीक्स में करा लिए. अब वहां पे वो बॉल्स बने हुए हैं और वो बॉल्स खत्म नहीं होते. दे आर गोइंग टू टेक 5 to 10 years टू डिसॉल्व. और कोई तरीका भी नहीं है अनलेस एंड अनटिल मैं सर्जरी करूं और मैं उसको निकाल रिमूव कर दूं. यस. फिर इसमें मेजॉरिटी फिलर्स जो हैं वो आते हैं कोरियंस. अब कोरियन लैंग्वेज हमें नहीं आती, कोरियन और चाइनीज में फर्क हमें नहीं पता. इसी में अब जैसे कोरियंस सैमसंग जाके बुर्ज खलीफा भी बना रहा है, लेकिन उधरी कोरिया में ऐसी कंपनीज भी हैं जो हमारी कंपनियों से भी ज्यादा थर्ड क्लास चीजें बना रही होती हैं. अगर उन लेवल की आप चीजें यूज करेंगे तो उन प्रोडक्ट्स पे कोई रिसर्च नहीं हुई होती. वो हर किस्म की एलर्जीज उससे हो सकती हैं, उससे ग्रैन्युलोमास बन सकते हैं, और उसमें फिर इवन मेरे लिए भी बड़ा मुश्किल हो जाता है कि उसको मैं ट्रीट कैसे करूं. क्योंकि इन एरियाज में अगर सर्जरी, हर एक चीज का इलाज इसलिए नहीं है क्योंकि सर्जरी में मुझे ब्लेड उठाना पड़ता है. यहाँ पे अगर एक बॉल को खत्म करने के लिए मैं कट लगाऊं, फिर वो कट नजर आएगा. सो कॉस्मेटिक सर्जरी कैन गो, या कॉस्मेटिक प्रोसीजर्स कैन गो वेरी रॉन्ग अनलेस एंड अनटिल द पर्सन इज ट्रेन्ड. अच्छा डॉक्टर साहब, ये खवातीन की बात को कंटिन्यू करते हैं. बोटॉक्स और फिलर्स के अलावा और क्या क्या सर्जरीज होती हैं जो खवातीन करवाती हैं या खवातीन की जरूरत होती है वो आपके पास आती हैं? प्लास्टिक सर्जरी जी ऐसी है कि ये इट स्टार्ट्स फ्रॉम द टिप ऑफ द हेयर एंड इट गोज टू द टिप ऑफ योर टोज. इन ग्रोइंग टोनेल की सर्जरी भी हम करते हैं. सो स्टार्टिंग फ्रॉम द टॉप, हेयर की ट्रीटमेंट्स हैं जिसमें PRPs भी हैं, हेयर ट्रांसप्लांट्स भी हैं. फिर जब हम नीचे आते हैं, खवातीन आई मेकअप बहुत ज्यादा करती हैं. थोड़ी सी एज जब बढ़ती है तो उसके साथ आईलिड ड्रूप करना शुरू हो जाती है. तो अक्सर खवातीन इसके साथ आती हैं कि जब मैं वो शेड लगाती हूँ तो फिर वो ठीक नजर नहीं आता, जब मैं मस्कारा लगाती हूँ तो वो खराब हो जाता है. उसमें फिर ये आईलिड की स्किन ऊपर वाली जो है ये ज्यादा हो जाती है. इसकी सर्जरी हम करते हैं, इट इज कॉल्ड अपर लिड ब्लेफरोप्लास्टी. इसी तरह फिर लोअर आईलिड में बैग्स बन जाते हैं, वो लोअर आईलिड ब्लेफरोप्लास्टी कहलाती है, वो भी बड़ी कॉमनली होती है. नोज की सर्जरी राइनोप्लास्टी, इट इज वेरी मच इन डिमांड. आई बिलीव पाकिस्तान में हेयर ट्रांसप्लांट के बाद राइनोप्लास्टी इज द सेकंड मोस्ट डिमांडेड कॉस्मेटिक प्रोसीजर. उसके बाद लिप्स बड़े करना या छोटे करना, ये भी बड़ी जरूरत है. देन एज द एज, ये जो 30 और 45 के बीच वाली एज है, ये बड़ी मुश्किल होती है. लोग ये एक्सेप्ट भी नहीं करना चाहते कि मेरी एजिंग हो रही है. दे वांट टू स्टे इन द 20s. इस एज में वो आती हैं जिसमें फिर फेस ड्रूप करता है, तो उसमें हम नॉन सर्जिकल फेस लिफ्ट कर लेते हैं, या फिर सर्जिकल फेस लिफ्ट जिसमें हम फुल फेस और नेक को लिफ्ट कर लेते हैं. उसके बाद जब हम नीचे आते हैं फर्दर, दे आर कंसर्न्ड अबाउट द नेक, वो भी नेक लिफ्ट में आ जाता है. फिर ब्रेस्ट की सर्जरीज हैं. ब्रेस्ट इज अ वेरी पर्सनल, लेकिन एट द सेम टाइम इट्स अ वेरी वेरी इंपॉर्टेंट पार्ट फॉर अ फीमेल, जिनकी size is always a major concern. Some people will not be happy, they would want to increase. So breast augmentation, जिसमें अब लेटेस्ट बहुत सारी चीजें आ गई हैं. ब्रेस्ट इम्प्लांट्स हैं. इम्प्लांट्स के अलावा हम पेट से चर्बी लेके विद लाइपोसक्शन उसे हम ब्रेस्ट में ट्रांसफर कर सकते हैं टू इंक्रीज द साइज. इसी का ऑपोजिट, कुछ लोगों का साइज बहुत ज्यादा होता है एंड दे हैव शोल्डर पेन बिकॉज ऑफ दैट, तो उसमें ब्रेस्ट रिडक्शन सर्जरीज हैं. फिर ब्रेस्ट लिफ्ट सर्जरीज हैं जिसमें बिकॉज ऑफ प्रेगनेंसी, चाइल्ड बर्थ, शेप खराब हो जाए, दे वांट टू इम्प्रूव दैट.
जब हम और नीचे आते हैं तो प्रेगनेंसीज के बाद एक्स्ट्रा स्किन होती है जिससे फीमेल्स बहुत इरिटेट होती हैं बिकॉज इट्स अ कांस्टेंट रिमाइंडर ऑफ दैट टाइम एंड दे फील के बच्चों की वजह से मेरी बॉडी शेप खराब हो गई है. अक्सर वो अपने पार्टनर से भी यही गिला करती हैं कि बच्चों की वजह से मेरी शेप खराब हुई. सो फॉर दैट वी डू अ कंप्लीट मॉमी मेकओवर जिसमें हम इस एक्स्ट्रा स्किन को रिमूव कर देते हैं, लाइपोसक्शन करके उसे कंटूर कर देते हैं और जहाँ जहाँ फैट हमें चाहिए हो फॉर एग्जांपल ब्रेस्ट में उसे हम ट्रांसफर कर सकते हैं. इसके अलावा इसमें कॉस्मेटिक गायनेकोलॉजी की काफ़ी सारी चीज़ें आ सकती हैं. अब कॉस्मेटिक गायनेकोलॉजी ये है कि उसमें कॉस्मेटिक एज वेल एज एक सोशल इशू भी वो बना हुआ है. बहुत सारे लोग ऐसे हैं कि दे वुड वांट टू डू द सर्जरीज जिसे दे वुड वांट टू रिस्टोर देयर वर्जिनिटी. इस सर्जरी को बहुत ज़्यादा टबू भी कहा जाता है, बहुत ज़्यादा लोग इसे बहुत बुरी नज़र से भी देखते हैं. बट एट द सेम टाइम जो एक सोसाइटी डेवलप करती है, हम एक कंजर्वेटिव से मॉडरेट और उससे फिर एनलाइटेंड सोसाइटी की तरफ जा रहे हैं. देयर आर दीज प्रॉब्लम्स, उनको एड्रेस करना वो भी बड़ा ज़रूरी है. इसमें अगर क्वालिफाइड डॉक्टर्स ये नहीं करेंगे, अल्टीमेटली वो जाके दाइयों से और उनसे एक अनक्वालिफाइड लोगों से वो प्रोसीजर्स कराएंगे और फिर उन्हें ठीक करना भी उसी क्वालिफाइड डॉक्टर की जिम्मेदारी आएगी. So instead of going for straightforward no, like I believe personally, a doctor is no one to judge. जिसने भी जो भी किया है वो उसका और अल्लाह ताला के बीच का हिसाब किताब है. As a man, I cannot judge कि वो ठीक था या गलत था, अच्छा था या बुरा था. Yes, if I can help someone, I should. Without judging, without asking क्या हुआ था, कैसे हुआ था. अगर आप किसी की जिंदगी को बचा सकते हैं, I believe that is humanity. यही है हकूक अल्लाह ताला माफ फरमा देंगे, लेकिन जो हकूकुल इबाद हैं I believe, और जो हमारा आजकल जो सोसाइटी बन रही है, everybody is judging everyone and mostly that is negative. कोई इसके लिए जज नहीं कर रहा कि अगर अहमद भाई ने बहुत मेहनत करके कुछ कमाया है तो मैं जाके उससे इंस्पिरेशन लूं. नहीं जी, दे लुक एट इट इन अ वेरी नेगेटिव वे कि अच्छा ये हराम का पैसा तो नहीं है. जो भी ज्यादा कमा रहा है दे वुड आस्क कि यार ये हराम का है डेफिनेटली. हाँ जी, फिर वो कोटेशन भी बीच में आ जाएगी, बिहाइंड एवरी ग्रेट फॉर्च्यून देयर इज अ क्राइम. नो, देयर इजंट. सो आई बिलीव ये जो प्रोसीजर्स हैं फीमेल्स के साथ बहुत इंटीमेट हैं. Gynecologists should get into it. They should start doing it. Get trained for it. इन कोर्सेज के लिए ऐसी ऐसी जगहों पे हमें इनवाइट किया जाता है, जैसे ओमान हमसे भी ज़्यादा कंजर्वेटिव सोसाइटी है. वी हैव बीन टू ओमान, वहाँ पे हमने कोर्सेज कंडक्ट किए हैं. दुबई इज़ अ प्लेस जहाँ पे सारी दुनिया से लोग आते हैं इन्हीं प्रोसीजर्स को, कॉस्मेटिक गायनेकोलॉजी को सीखने के लिए. दुबई में थाईलैंड से भी लोग आते हैं, सऊदी अरब से भी लोग आते हैं और पाकिस्तान से भी जाके लोग वहाँ पे सीखते हैं. बट दिस इज समथिंग विच इज़ इन आवर सोसाइटी. और फीमेल्स के लिए ये बहुत ही ज़रूरी है कि हम उन्हें हर एज ग्रुप में, टीन्स में भी, 20s में भी, 30s में भी, वी शुड हैव ऑल दी ऑप्शंस के जो अगर अफोर्ड कर सकते हैं या जिनको किसी चीज़ की ज़रूरत है, वी शुड बी एबल टू प्रोवाइड दैम. जबरदस्त. अब आते हैं दूसरी तरफ, जो मर्दों के मसाइल है. सबसे बड़ा मसला यही है जो मेरा भी है. हेयर ट्रांसप्लांट. हम मर्दों का सारा फैशन इधर से ही शुरू होता है, इधर ही खत्म हो जाता है. अच्छा, वैसे इसमें मैं चाहूंगा डिटेल में जाएं कि पहला मेरा क्वेश्चन ये कि क्यों करवाना चाहिए. अगर ये है तो बस बंदा टेंट रख ले परमानेंटली. तो इसमें आई बिलीव जो सबसे जरूरी चीज है दैट्स योर सेल्फ कॉन्फिडेंस. जब हम सुबह उठ के यू टेक अ शावर एंड यू लुक एट योरसेल्फ, यू फील लाइक दिस इज अ डिफॉर्मिटी. जब मैंने क्लिनिक स्टार्ट किया था इन द फर्स्ट 2 years, आई फेल्ट कि यार ये कॉस्मेटिक प्रोसीजर है, कॉस्मेटिक प्रोसीजर्स को मैं ज्यादा चार्ज करूं, दिस इज नॉट अ डिजीज. फिर वन ऑफ माई फ्रेंड्स, उनके दोस्त आए, दोनों दे आर CSS ऑफिसर्स, एंड दे हैड अ लॉन्ग डिबेट विद मी. कहते हैं कि यार ये आपकी सोच ठीक नहीं है, दिस इज अ डिजीज, यू डोंट नो हाउ आई फील. अब मैं एक मीटिंग कंडक्ट कर रहा हूँ जिसमें चीफ मिनिस्टर तक लोग होंगे, मोस्टली मल्टीमीडिया पड़ी होती है और वो लाइट आती है.
सबसे ज्यादा मुझे ये फील हो रहा होता है उस प्रेजेंटेशन में जो है, उससे ज्यादा मुझे ये फील हो रहा होता है कि यार ये सब लोग कहेंगे कि बाल नहीं है. कहता है फिर जहां पे मोस्टली लाइट्स ऊपर से होती हैं और भी ज्यादा शाइन होता है. बिल्कुल. सो कहता है आई ऑलवेज फील आई एम इंफीरियर टू द रेस्ट ऑफ देम. अब एक ये लोग हैं, एक वो लोग हैं who don't care. वो कहेंगे कि यार बाल हैं ठीक है, नहीं है तो नहीं है, कोई फर्क नहीं पड़ता. बिल्कुल. So it all depends on you. जैसे but I personally believe ये हेयर ट्रांसप्लांट हो गया, बोटॉक्स, फिलर्स, जिस दिन आपने शॉपिंग की और आपने कुछ अपने लिए अपनी चॉइस की, कुछ लेट्स फॉर एग्जांपल यू बॉट अ न्यू कोट और आप उसे जब पहली बार पहनते हैं यू फील वंडरफुल. बिल्कुल होता है. यही इफेक्ट हेयर ट्रांसप्लांट का है. अब कोट कुछ दिनों के लिए, कुछ सीजन्स के लिए, 1, 2, 3 के लिए आप एंजॉय करेंगे. हेयर ट्रांसप्लांट को फिर आप लाइफ लॉन्ग एंजॉय करेंगे. क्या आई एम बैक टू माई 20s and 30s and I'm going to enjoy this for the rest of my life. कितनी देर का प्रोसेस होता है ये हेयर ट्रांसप्लांट का, अगर कोई भी करवाना चाह रहा है कितनी देर का प्रोसेस है, और इसमें अगर किसी को डर लग रहा है मेरी तरह तो वहां पे क्या सीन होता है? इसमें डेफिनेटली डर लगता है. एक ट्रेंड हमारी तरफ ये है कि जी जिस बंदे की सर्जरी हो रही होती है तो हम उसे काउंसल करने के लिए यूं कहते हैं कि जी बस फिक्र मत करो, आप फिक्र ना करें, बस अल्लाह ताला सब खैर करेगा. ये हमारा कॉन्सेप्ट है. बाहर कॉन्सेप्ट ये है कि आप पेशेंट को एक्सप्लेन कर दें कि ये प्रोसीजर कैसा. डर आधे से ज्यादा खत्म हो जाता है जब पेशेंट को पता लग जाए कि अच्छा मेरे साथ क्या क्या होने वाला है. बिल्कुल. दुनिया में सबसे ज्यादा फ्राइटनिंग चीज जो है दैट इज फियर ऑफ अननोन. मसला सारा ये होता है व्हेन यू नो द प्रोसीजर फिर उसमें कोई डर नहीं होता. अब प्रोसीजर इज अबाउट 7 to 8 hours. इसमें आई गाइड द पेशेंट के फर्स्ट स्टेप में हम बालों को ट्रिम कर लेते हैं, फिर हम एनेस्थीसिया कर लेते हैं, फिर हम एक एक फॉलिकल यहाँ से निकालते हैं. जो पुरानी टेक्निक्स थी जिसमें स्ट्रिप ली जाती थी दैट यूज्ड टू बी पेनफुल, अब वो तकरीबन ख़त्म हो रही है. FUE इज़ वेरी सेफ. बहुत छोटी सी नीडल से हम एनेस्थीसिया लगाते हैं. सो ना प्रोसीजर के दौरान आपको ज़्यादा पेन होता है, ना प्रोसीजर के बाद आपको बहुत पेन होता है. सो वी टेक फॉलिकल्स फ्रॉम हेयर, फिर यहाँ से उनके लिए यहाँ पे फ्रंट पे हम एक एक साइट बना लेते हैं और फिर उस साइट में एक एक फॉलिकल लगा लेते हैं. अब ये 7-8 घंटों में बीच में लंच ब्रेक भी होती है. इसमें पहले 3 घंटे जिसमें हम यहाँ से बाल निकालते हैं उसमें आप एक साइड पे लेटे होते हैं, फिर दूसरी साइड पे. अगले 5 घंटे आप आराम से चेयर पे बैठे होते हैं, आप टीवी देख रहे होते हैं और हम यहाँ काम कर रहे होते हैं. यानी बंदा होश में होता है ना इस दौरान. बिल्कुल, बंदा होश में भी होता है, गपशप भी लगा रहा होता है. ठीक है. इसमें मैंने ये फील किया है कि कुछ लोग, अगर कोई बंदा डिप्रेस हो, 2 किस्म के लोग होते हैं. या वो बिल्कुल चुप हो जाते हैं या वो बहुत ज्यादा बोलते हैं. जो लोग बहुत ज्यादा बोलते हैं दे आर एट अ विनिंग साइड. वो उनकी गपशप में जब वो इन्वॉल्व होते हैं तो वो उन्हें पता नहीं लग रहा होता कि प्रोसीजर में क्या चल रहा है. इसके बजाय जो लोग चुप हो जाते हैं, दिल में बात रखते हैं, दे डोंट नो कि आगे क्या होगा किस स्टेप में. सो आई ऑलवेज आस्क देम यू स्टे कनेक्टेड टू माई टीम. मेरी टीम में ज्यादा लोग पठान है तो वो या मरीज जाते जाते पश्तो सीख लेता है और या वो मरीज या मेरे लोग उर्दू सीख लेते हैं. ठीक है. अच्छा डॉक्टर साहब, एक तो साइड इफेक्ट्स बता दें और दूसरा ये बता दें कि अगर कोई बंदा करवाना चाह रहा है तो उसके बाद वो कितने दिन जो है दुनिया से दूर रहेगा, कब वो अपने काम पे वापस आ सकता है, उसकी कोई जॉब है, बिजनेस है, या अगर कोई कैमरे का बंदा है तो वो फिर काफी दिन जो है वो रिकॉर्डिंग ही कोई ना करे. बिल्कुल. इसमें जो कैमरे वाले जो लोग हैं उनके लिए टाइम जरा ज्यादा है क्योंकि हम बालों को पहले शेव कर लेते हैं, उसके बाद फिर हम हेयर ट्रांसप्लांट करते हैं. सो फॉर द फर्स्ट 10 days प्रिकॉशंस थोड़ी सी होती हैं. उसमें शावर लेने में प्रिकॉशन होती है. दूसरा, आप बालों को रब नहीं कर सकते. आफ्टर 10 days फिर कोई प्रिकॉशंस नहीं होती. ठीक है. सो दे कैन गेट बैक टू कैमरा आफ्टर 10 days. ओके. जिन लोगों का ऑफिस वर्क है उन्हें 3 to 4 days की लीव चाहिए. ओके. सो दैट हम एक दिन के बाद ड्रेसिंग रिमूव कर लेते हैं. ऑन 3rd day दे टेक अ बाथ. ऑन 4th day दे कैन रिज्यूम ऑफिस विद डिस्पोजेबल कैप्स जो हम नॉर्मली सर्जरी में यूज करते हैं. साइड इफेक्ट्स हेयर ट्रांसप्लांट में सबसे ज्यादा डिपेंड करते हैं कि आप ट्रांसप्लांट किससे करा रहे हैं. Okay. अगर बंदा क्वालिफाइड है, सर्जरी में एक बड़ा आसान सा रूल है, उस सर्जरी में हाथ डालें जिसके आप कॉम्प्लिकेशंस मैनेज कर सकते हैं. अब क्वालिफाइड और नॉन क्वालिफाइड लोगों में यही मेजर डिफरेंस होता है. कॉम्प्लिकेशंस उसमें ये हो सकता है कि स्वेलिंग कुछ लोगों को हो जाती है फोरहेड पे, फिर वो नीचे आके अराउंड आईज हो जाती है. कुछ लोगों को इन्फेक्शंस हो जाते हैं. कुछ लोगों को
इरिटेशन और इचिंग हो सकती है. कोई भी ऐसा मेजर कॉम्प्लिकेशन हेयर ट्रांसप्लांट में नहीं है, बट डिपेंड्स कि आपके डॉक्टर ने उसे इज ही ट्रेंड इनफ. इफ ही इज, वो अपने इन्फेक्शंस को भी कंट्रोल कर सकता है, क्योंकि मेजॉरिटी चीजें जो हेयर ट्रांसप्लांट में यूज होती हैं दे आर डिस्पोजेबल्स. अच्छी क्वालिटी के आप डिस्पोजेबल्स यूज करें. जिस ओटी में वो सर्जरी हो रही है उसे आप स्टेरिलाइज्ड और फ्यूमिगेट रखें, फिर इन्फेक्शन के चांसेस इसमें होते ही नहीं है. नॉर्मली हम सर्जरी के बाद सिर्फ ऑगमेंटिन और पैनाडोल ही हम देते हैं, इससे ज्यादा की जरूरत नहीं होती. सो इफ द डॉक्टर इज क्वालिफाइड, ट्रेंड इन हेयर ट्रांसप्लांट, तो कॉम्प्लिकेशंस आर लिटरली नन. बट इफ द डॉक्टर इज नॉट ट्रेंड, तो कॉम्प्लिकेशंस की एक लंबी लिस्ट आ सकती है. लेकिन आप भी जानते हैं, हम भी जानते हैं, बड़े बड़े शहरों में टेक्नीशियंस भी बैठे ये काम कर रहे हैं. यस, हेयर ट्रांसप्लांट कर रहे हैं और बड़ा सस्ता कर रहे हैं. बहुत सस्ता कर रहे हैं, इसलिए फिर वो जब कॉम्प्लिकेशंस आती हैं तो उन्हें फिर प्लास्टिक सर्जन ही ट्रीट करते हैं. तो जो पैसे वहां बचाए होते हैं वो फिर हमें दे देते हैं. अच्छा, देने पड़ते हैं देने पड़ते पैसे. नहीं, मैं वैसे ही बिल्कुल इस बात में क्लियर हूं कि किसी भी फील्ड के अंदर, आई एम नॉट टॉकिंग अबाउट डॉक्टर्स, किसी भी फील्ड के अंदर आप कोई भी काम करने जा रहे हैं तो उस फील्ड के एक्सपर्ट के पास जाना चाहिए. Exactly. जो अताई के पास नहीं जाए, चाहे वो डॉक्टर है, चाहे वो इंजीनियर है, चाहे वो टीचर है, कुछ भी है. तो अताई पे आई डोंट बिलीव. कॉस्ट कितनी आती है? कॉस्ट वेरीज. अब नॉर्मली जो पाकिस्तान में प्राइसेस चल रही हैं जो प्लास्टिक सर्जन्स कर रहे हैं, दे रेंज बिटवीन 1,50,000 to 3 लाख तक. ठीक है, डिपेंडिंग ऑन द सिटीज. अब पेशावर में चूंकि हमारी जान पहचान बहुत ज्यादा है तो उस 150 में भी हम कुछ ना कुछ डिस्काउंट्स कर देते हैं. ठीक है. एक चीज जो एक कॉम्प्लिकेशन जिसको मैं जरूर मेंशन करना चाहूंगा, एक इमीडिएट कॉम्प्लिकेशंस हैं, एक लेट हैं. लेट वाली कॉम्प्लिकेशंस इवन टर्की की भी यहाँ हमारे पास आती है. उसमें इशू ये होता है, हेयर ट्रांसप्लांट का अगर पता लग रहा है या किसी भी कॉस्मेटिक सर्जरी का अगर आम लोग देख के बता रहे हैं कि कुछ हुआ है, इट मीन्स इट हैज गॉन रॉन्ग. अच्छा, पता नहीं चलना चाहिए कि पता नहीं चलना चाहिए. अगर आपने नोज की सर्जरी की, अगर आपने हेयर ट्रांसप्लांट की, अगर फेस लिफ्ट किया, पता कब लगता है? जब हेयर ट्रांसप्लांट में बाल हेयर लाइन में ठीक ना लगे हों. हर एक बंदे को पता लगेगा कि ये ट्रांसप्लांट हुआ है. वो कॉम्प्लिकेशंस आफ्टर अ ईयर मेरे पास फिर बहुत आती हैं. उसमें फिर मैं कुछ बालों को मैं लेजर से रिमूव कर देता हूं, कुछ को मैं FUE से रिमूव कर देता हूं, कुछ के सामने मैं जाके नए बाल लगा देता हूं ताकि उसको हम छुपा सकें. कुछ लोगों का हेयर स्टाइल ही वो बिल्कुल बिगड़ा देते हैं. एक पेशेंट मेरे पास टर्की से आया था, उसके बाल उन्होंने इस डायरेक्शन में लगाए थे. अब बेचारे का इशू ये था कि वो यूं वाले बाल ऊपर नहीं जा सकते थे और बाल्डनेस यहां पे भी थी. ठीक है. सो उस बेचारे को ही वुड वेयर अ कैप 12 months a year. सो मजबूरन उसके फ्रंट वाले सारे बाल मैंने निकाले और उसके बाद उन्हें करेक्ट डायरेक्शन में फिर मैंने दोबारा लगाए. अच्छा, डायरेक्शन भी मैटर करती है? डायरेक्शन बहुत ज्यादा मैटर करती है. इसमें 3 चीजें हैं जो एक मेरी हेयर लाइन में बड़ी डिफरेंट होती हैं. डायरेक्शन, किस डायरेक्शन से बाल स्किन से निकल रहा है, किस एंगल में वो निकल रहा है. ठीक है. यहां वाले बालों ने यूं निकलना है, कुछ फिर आहिस्ता आहिस्ता वो एंगल बदलता रहता है. अगर इन्हीं बालों को आप फॉर एग्जांपल यूं लगा दें तो वो बंदे वो स्पाइक्स वो बैठेंगे ही नहीं. इसी तरह अगर एंगल ऊपर हो जाए, उन बालों को ठीक करना, कॉम्ब करना बहुत ही ज्यादा मुश्किल होता है. तीसरी चीज इसमें डेंसिटी है. अगर आप बालों को बहुत दूर दूर लगा दें और तो वो ऐसे ही लगेंगे जैसे वो बंदा उसकी थिनिंग हुई है और उससे बाल्डनेस के वो करीब ही है, फिर उस ट्रांसप्लांट का फायदा नहीं है. सो इन तीनों चीजों को परफेक्ट करके ही आप अच्छी हेयर लाइन बना सकते हैं. और हेयर लाइन जब अच्छी हो तो फिर वो हेयर ट्रांसप्लांट नेचुरल लगता है, लोगों को पता नहीं लगता कि आपका ट्रांसप्लांट हुआ है. और इस पे बाल बड़े भी आप रख सकते हैं? बिल्कुल. या ट्रांसप्लांट के बाद बस सिर्फ फ्रंट लाइन ही आपकी सेट रहती है? जिस तरह मेरे अभी बाल है, मतलब साइडों से यहाँ से बड़े हैं, तो मेरे हेयर ट्रांसप्लांट के बाद क्या मैं प्रॉपर इसी तरीके से इतने बड़े बाल रख सकता हूँ या फिर मुझे छोटे रखने पड़ेंगे? बिल्कुल, आप इनको जितना लंबा करना चाहें आप कर सकते हैं. ये आपके नेचुरल बाल हैं. इसमें सिर्फ ये होता है कि हेयर ट्रांसप्लांट आज आपने कराया तो उसका फुल एंड फाइनल रिजल्ट आता है 9 से 12 महीनों में. ठीक है. आफ्टर 1 year आपके ट्रांसप्लांटेड बाल जितना आप उन्हें ग्रो करना चाहें कर सकते हैं, जिस तरफ आप उन्हें कॉम्ब करना चाहें आप कर सकते हैं. और डॉक्टर साहब, आप इसमें पैसे कितने बनाते हैं? आप भी और बाकी डॉक्टर्स भी हेयर ट्रांसप्लांट जो लोग करते हैं तो कितने पैसे बना लेते हैं? हेयर ट्रांसप्लांट इज अ ह्यूज बिजनेस. आई कीप टेलिंग पीपल, डॉक्टर्स में 2 लोग बहुत ज्यादा पैसे कमाते हैं. एक गायनेकोलॉजिस्ट, every woman gets pregnant and nearly every man gets bald. ठीक है. So the scope of business is huge.
اگر آپ اچھا ٹرانسپلانٹ کر رہے ہیں آپ ایک دن میں اس میں 10 لاکھ بھی کما سکتے ہیں. اگر آپ کاسمیٹک سرجریز اچھی کر رہے ہیں آپ دن میں 10 لاکھ بھی اس میں کما سکتے ہیں, آپ اس سے بھی زیادہ جا سکتے ہیں. پھر یہی سرجریز اگر میں دبئی میں کروں تو اس 10 لاکھ کو آپ ملٹیپلائی کرتے ہیں 3 4 5 کے ساتھ. اچھا, سو ڈاکٹرز اور پرٹیکولرلی سرجنز اور پھر سرجنز میں پلاسٹک سرجنز ورلڈ وائڈ سب سے زیادہ پیسے وہی ڈاکٹرز بناتے ہیں. ڈاکٹر صاحب ابھی ہم آتے ہیں تھوڑا سا میڈیکل ٹورزم کی طرف, کیونکہ ہم پلاسٹک سرجری کی بات کر رہے ہیں, خاص طور پہ ہم ہیئر ٹرانسپلانٹ کی بات کر رہے ہیں. ٹرکی میں کافی دفعہ گیا ہوں اور کبھی بھی میرا ٹرکی کا ٹور ایسا نہیں ہوا کہ مجھے ایئرپورٹ پہ یا جس ہوٹل میں میرا اسٹے ہے یا ناشتے کی ٹیبل پہ کچھ کیپ والے 2-4 بندے نظر نہ آئے ہوں. ہمیشہ لوگ ادھر سے آئے ہوتے ہیں, یورپ وغیرہ سے ساری دنیا سے آتے ہیں, وہاں پہ ٹریٹمنٹ کرواتے ہیں جاتے ہیں. وائی ناٹ پاکستان؟ ایک انٹرسٹنگ فیکٹ آپ کو بتا دوں, ٹرکی کے بعد پاکستان سب سے زیادہ سرچ ہوتا ہے ہیئر ٹرانسپلانٹ کے لیے. اچھا. دی اونلی پرابلم از کچھ پولیٹیکل سچویشنز کی وجہ سے فارنرز یہاں کم آتے ہیں, لیکن ہمارے اپنے جو اوورسیز ہیں دے پریفر ٹو کم ٹو پاکستان اینڈ ڈو دیئر سرجریز. اب سٹیز لائک اسلام آباد, کراچی, لاہور, وہ انٹرنیشنل لیول کی سٹیز ہیں, یہاں پہ میڈیکل ٹورزم کو بہت زیادہ پروموٹ کیا جا سکتا ہے. آئی پرسنلی بلیو ساری دنیا کے ٹرانسپلانٹس میں نے دیکھے ہیں, ٹرکی سے زیادہ اچھے ٹرانسپلانٹس پاکستان میں ہو رہے ہیں. پاکستان میں سب سے اچھے ٹرانسپلانٹس پشاور میں ہو رہے ہیں, لیکن ان کو ہم اوورسیز کے تھرو کیش نہیں کر پا رہے. ادروائز دس از جیسے ٹرکی نے گورنمنٹ نے بہت زیادہ میڈیکل ٹورزم پہ کام کیا اور پورا یورپ کیا کہ اب تو پوری دنیا جاتی ہے ٹرکی ہیئر ٹرانسپلانٹ کے لیے. بالکل. یہ 8-10 سالوں کی محنت تھی جو انہوں نے کی. انہوں نے ایک ہی ماڈل کو فالو کیا. جو ہیئر ٹرانسپلانٹ لنڈن میں آپ کو 5,000 پاؤنڈز میں ملتا تھا وہ ٹرکی لے آئی ہے ود ریٹرن ٹکٹ اینڈ ہیئر ٹرانسپلانٹ 1,000 to 2,000 پاؤنڈز میں. اچھا, جو ٹرانسپلانٹ نیو یارک میں $10,000 میں ہوتا تھا اسے وہ لے آئے ہیں $2,000 سے $3,000 میں ود یور ریٹرن ٹکٹ. اب کانسیپٹ ان کا یہ تھا بندہ ٹرانسپلانٹ کے لیے آئے گا, اسے آپ 4-5 دن کا اسٹے دیں, وہ وہاں پہ شاپنگ بھی کرے گا, وہ وہاں پہ اور بھی چیزیں لے گا. یعنی وہ ہالیڈیز پہ آیا ہوا ہے, ہالیڈیز پہ. تو ظاہر ہے اگر آپ کا اپنے کنٹری میں 5,000 پاؤنڈ لگ رہا ہے اور کہیں اور جا کے 1-2 نہیں ہم کہتے 3,000 پاؤنڈ بھی اگر لگ رہا ہے, آپ کا ہوٹل ہے, اسٹے ہے, گھومنا پھرنا ہے, تو ظاہر لوگ پریفر کریں گے ٹرکی کو. ایگزیکٹلی. سو وہ چیز اتنی زیادہ ہوئی کہ ہیئر ٹرانسپلانٹ کے ماڈل کی سکسیس کے بعد انہوں نے نو سرجری رائنوپلاسٹی کو اپنا ایم بنایا. اب جو پلاسٹک سرجری میں رائنوپلاسٹی میں نے پڑھی تھی 2018 تک, پچھلے 3-4 سالوں میں ٹرکی نے اسے چینج کر دیا بالکل, کیونکہ وہ رائنوپلاسٹی بڑی مشکل ہوتی تھی, بڑی انویزو ہوتی تھی, پیشنٹ کا ہیلنگ ٹائم بڑا کم ہوتا تھا, زیادہ ہوتا تھا. ٹرکی نے اس کو بڑا کم کر دیا. اب میجورٹی لوگ رائنوپلاسٹی سیکھنے کے لیے ٹرکی جاتے ہیں اور پورا یورپ رائنوپلاسٹی کروانے کے لیے ٹرکی آتا ہے. سو دس از سم تھنگ کہ جس پہ اگر گورنمنٹ تھوڑا سا سپورٹ کرے. دے اسٹارٹیڈ اے پروگرام جس کے لیے 2 years بیک, جس کے لیے پشاور سے میرے کلینک کو نامینیٹ کیا گیا تھا فار دس انٹرنیشنل میڈیکل ٹورزم. اگر وہ تھوڑا سا ہمیں ہیلپ کریں, دس کین بیکم اے ہیوج انڈسٹری. اور وہی اسکوپ جو میں نے بتایا کہ اگر یہاں پہ 22 کروڑ عوام ہے, پوری دنیا میں 6.5 بلین لوگ ہیں, every woman gets pregnant, every man gets bald. اگر صرف ہیئر ٹرانسپلانٹ کو سپورٹ کریں, you can get 3 to 3.5 billion. ہمارے ملک کا بہت فائدہ ہو سکتا ہے اس کے اندر. Exactly. And you only practice in Peshawar or you have clinic some other city as well? میں نے فرسٹ کلینک پشاور میں بنایا تھا because this is my hometown. اس کے بعد آفٹر اے ایئر اتنے زیادہ لوگ اسلام آباد سے آتے تھے کہ مجھے اسلام آباد میں ایک دوسری برانچ کھولنی پڑی. سو ناؤ آئی ہیو 2 clinics, ایک پشاور میں, ایک اسلام آباد میں. آئی اسٹے ان ایچ فار 3 days a week. اچھا ڈاکٹر صاحب, ٹیکنالوجی میں میں خود کیونکہ ای کامرس کا بندہ ہوں, آئی ٹی کا بندہ ہوں, فری لانسنگ سکھاتے ہیں بچوں کو, خود بھی سیلنگ کرتے ہیں آن لائن, تو ہمیں پتہ ہے کہ آن لائن جو ہے وہ ایک اچھا پلیٹ فارم ہے پیسے کمانے کا. اور اب ڈاکٹرز کو بھی ہم دیکھ رہے ہیں کہ ڈاکٹرز بھی ٹیکنالوجی کا استعمال کر رہے ہیں. تو میں چاہوں گا آپ ذرا جو آپ کی فیلڈ کے لوگ ہیں, جو ڈاکٹرز ہیں, ان کو بھی تھوڑا ایجوکیٹ کریں. میں اپنی فیلڈ کے حوالے سے بات کروں, ای کامرس کا, ٹھیک ہے وہ اپنی فیلڈ میں ایکسپرٹ ہیں, لیکن میرا خیال ہے ان کے پاس وہ نالج نہیں ہے کہ وہ اپنے آپ کو کس طریقے سے مارکیٹ کر سکتے ہیں, کس طریقے سے اپنے آپ کو بہتر کر سکتے ہیں اگر ان کی آن لائن پریزنس ہو تو.
بہت امپورٹنٹ کوشچن ہے جی, اور یہ ایسا ہے کہ ہم ڈاکٹرز, ایک ہمیں کیلکولیٹر استعمال کرنا نہیں آتا, حساب کتاب میں ہم بڑے کچے ہوتے ہیں. دوسرا, ہمیں سوشل میڈیا کی امپورٹنس کا پتہ نہیں ہوتا, بیکاز ہم اپنی پڑھائیاں کر رہے ہوتے ہیں. جب میں نے کلینک سٹارٹ کیا تھا 2019 میں, دا مین ایم واز کہ لوگوں کو پتہ ہی نہیں تھا کہ کاسمیٹک سرجریز کیا ہے. آئی اسٹارٹیڈ لائیو ویڈیوز پروسیجر سے پہلے, ڈیورنگ پروسیجر, ہیئر ٹرانسپلانٹ میں, کاسمیٹک سرجریز میں. اس سے لوگوں کو اویئرنیس کریٹ ہوئی. اس اویئرنیس کے بعد لوگوں کو پتہ لگتا ہے کہ اچھا ٹھیک ہے, یہ میرا مسئلہ ہے اور اس کا علاج یہ ہے. پلاسٹک سرجنز اتنے زیادہ کم ہیں, دے آر اونلی 230 ان پاکستان. پورے پاکستان میں صرف 230 کوالیفائڈ لوگ ہیں. اب ایسے میں 22 کروڑ عوام تک پہنچنا, آپ ٹی وی پہ نہیں جا سکتے, آپ کو سوشل میڈیا کا ہی یوز کرنا ہے. اب اس یوز کے لیے ایک چیز جو بڑی امپورٹنٹ ہے, دیٹ از فار اے ڈاکٹر, اسے خود پتہ ہو کہ اس کی امپورٹنس کتنی ہے. آئی کین کلیئرلی سے آج کل کوئی بھی بزنس, ایون ایک چھوٹا سا کلینک, ایک ہاسپٹل, ایک میڈیکل کالج, ایوری تھنگ از ڈپینڈنٹ آن ایڈورٹیزمنٹ. اور ایڈورٹیزمنٹ سب سے کنوینئنٹ سوشل میڈیا وہ آپ کو دیتا ہے. ڈاکٹرز ریلکٹنٹ ہوتے ہیں اپنی آن لائن پریزنس پہ. دے فیل لائک دس از اے ویسٹیج آف منی. لیکن اف دے اسٹارٹ یوزنگ اٹ پراپرلی, آئی بلیو دے کین کریٹ ونڈرز. کیونکہ ہر ایک ڈاکٹرز کی کانٹیکٹ لسٹ میں, فرینڈ لسٹ میں بہت سارے لوگ ہوں گے جنہیں یہ مسئلہ ہوگا. ان کے فرینڈ لسٹ میں بہت سارے لوگ ہوں گے. بہت سارے لوگوں کو صرف ایڈورٹیزمنٹ سے پتہ لگ جائے گا کہ اچھا یہ پروسیجر بھی پاکستان میں آ گیا ہے. سو آئی بلیو دے شوڈ فوکس. میں تو اس حد تک اس کا بلیور ہوں کہ ڈاکٹرز شوڈ ٹیک آن لائن کورسز فرام پیپل لائک یو, کہ انہیں پتہ لگے کہ یار یہ چیز بہت ہی زیادہ ضروری اس لیے ہے کیونکہ گاؤں پہاڑوں تک موبائل فون پہنچ گئے ہیں. اور بہت سارے لوگ ایسے ہیں کہ جو جب اگر انہیں یہ نہیں پتا کہ میرا یہ ڈاکٹر یہ مسئلہ حل کر سکتا ہے, تو وہ جا کے عطائیوں کے پاس جائیں گے. سو یو نیڈ اے سوشل پریزنس. یہ ایک لوگوں کا فائدہ بھی ہے اس میں, اور اس میں آپ کا بھی فائدہ ہے. اچھا, اپنے مارکیٹ کے علاوہ لوگوں کا بہت فائدہ ہے کہ اویئرنیس لوگوں کو مل رہی ہے. ہو سکتا ہے ایک بندہ کسی ایسے ڈاکٹر کے پاس جا رہا ہو جسے پتہ ہی نہیں ہے, اب اسے نالج ہے اگر کچھ تو بہتری آ جائے گی. اچھا, اس میں ایک اور چیز مزے کی انٹرسٹنگ, ظاہر ہے آپ کو تو پتہ ہی, میں آڈینس کے لیے بتانا چاہ رہا ہوں. ایک ہے کہ آپ روڈ کے اوپر اپنا کوئی بینر لگاتے ہیں, ہر بندہ اس کو پڑھے گا. جس کی ضرورت نہیں بھی ہے وہ بھی پڑھ لے گا, تو وہ کوئی فائدے کی چیز نہیں ہے. آن لائن پریزنس میں آپ صرف اپنا ایڈ اس کو دکھائیں گے جس کو دیکھنا چاہیے. یعنی آپ جینڈر بھی سلیکٹ کر سکتے ہیں, آپ ایج بھی سلیکٹ کر سکتے ہیں, آپ ایریا بھی سلیکٹ کر سکتے ہیں, آپ بیماری بھی سلیکٹ کر سکتے ہیں کہ کون بندہ اگر ہیئر ٹرانسپلانٹ گوگل پہ ڈھونڈتا ہے تو صرف اس بندے کو میرا ایڈ دکھانا چاہیے, دوسرے کو ضرورت ہی نہیں دکھانے کی. یہ ٹیکنالوجی کا تو یہ استعمال کر کے لوگ یقیناً بہت آگے جا سکتے ہیں. ٹرو. ٹارگیٹڈ مارکیٹنگ ہر ایک نئے پروسیجر کے لیے, ہر ایک نئے برانڈ کے لیے, ہر ایک نئی بزنس کے لیے بہت زیادہ ضروری ہے. بالکل. اچھا ڈاکٹر صاحب, میرا پیٹ آپ دیکھ رہے ہیں تھوڑا سا نکلا ہوا ہے, تو بیگم کافی کہتی ہے کہ کم کرو, لیکن نہیں کم ہو رہا, بس کیونکہ ایکسرسائز نہیں ہے, ذرا کوئی ترتیب نہیں ہے, کھانا پینا بہت زیادہ ہے. میں پبلک کے لیے پوچھنا چاہ رہا ہوں, میرا ویسے ایسا کوئی پلان نہیں ہے, مجھے اس سے بہت ڈر لگتا ہے کہ ایسا کوئی ٹریٹمنٹ ہے کہ پیٹ کی چربی کم ہو جاتی ہے اور آپ کا پیٹ بالکل فلیٹ ہو جاتا ہے. اب مجھے ذاتی طور پہ لگتا ہے, ظاہر ہے آپ ڈاکٹر ہیں, آپ ایکسپرٹ ہیں, آپ بتائیں گے, مجھے لگتا ہے کہ یہ تو بہت کوئی خطرناک کام ہوگا کہ آپ کا کوئی ایسا آپریٹ کر کے جس میں سے چربی نکالی جا رہی ہے. تو اس سارا کیا پروسیس ہے اور کیا سائیڈ ایفیکٹس ہیں اس کے؟ یہ اس پروسیجر کو جی لائپو سکشن کہتے ہیں. لائپو کا مطلب فیٹ ہے اور سکشن اسے سک آؤٹ کرنا. ٹھیک ہے. اب یہ لگتا ایسا ہے کہ پیٹ ہے اور یہ چربی اندر سے لے کے باہر تک آئی ہوئی ہے. موسٹلی ایسا نہیں ہوتا. ہوتا یہ ہے کہ ہماری اسکن کے نیچے چربی ہوتی ہے, اس چربی کے نیچے پھر مسلز ہوتے ہیں. ٹھیک ہے. اور مسلز کے نیچے پھر آنتے ہیں, انٹسٹائنز وغیرہ ساری چیزیں ہوتی ہیں. ٹھیک ہے. اب یہ بالکل سپرفیشل جو اوپر والا حصہ ہے, اسی سے ہم چربی نکال لیتے ہیں. ٹھیک ہے. اس کے لیے کوئی بڑے کٹ کی بھی ضرورت نہیں ہوتی. ایک چھوٹا سا 1 سینٹی میٹر کا ہم کٹ دیتے ہیں, اس سے ایک کینولا جاتا ہے اور وہ اس چربی کو سک آؤٹ کر لیتا ہے. اسے اندر ہی وہ بریک ڈاؤن کرتا ہے اور اسے سک آؤٹ کر رہا ہوتا ہے. اٹس اے ویری سیف پروسیجر ناؤ. پہلے یہ اس میں کمپلیکیشنز ہوتی تھیں ارلی 90s میں. 2000 کے بعد سے یہ پروسیجر بہت سیف ہو گیا ہے, بہت کامن ہو گیا ہے, اور یہ ایسا پروسیجر ہے جس سے ماسٹر کرنا بھی پلاسٹک سرجنز کے لیے بڑا ایزی ہے. اور اس میں
बॉडी के हर पार्ट के लिए इस्तेमाल हो सकता है. आप इसी टेक्निक से पेट की चर्बी भी कम कर सकते हैं, इसी से आप डबल चिन भी कम कर सकते हैं, इसी से आप लव हैंडल्स, थाइज, बटक्स, हर एक एरिया की लाइपोसक्शन इसी तरीके से हो सकती है. एंड इट्स अ वेरी सेफ प्रोसीजर. कोई इसमें सच मेजर कॉम्प्लिकेशंस नहीं है, कोई इसमें तकलीफ ज्यादा नहीं होती, एंड इट गिव्स यू अ वेरी गुड शेप. और ये कितनी देर का होता है प्रोसेस? वो फैट पे डिपेंड करता है. 4-5 लीटर तक फैट हो, हम आराम से वो 1.5 से 2 घंटे में निकाल लेते हैं. मोस्टली ये फुल एनेस्थीसिया में हम ये प्रोसीजर करते हैं. डबल चिन या थोड़ा सा एरिया हो तो उसे हम लोकल एनेस्थीसिया में कर लेते हैं, और बाकी जनरल एनेस्थीसिया में. बट इट्स अ वेरी सेफ प्रोसीजर कि जिसमें पेशेंट की बॉडी एकदम कंटूर हो जाती है. ये जो कर्व्स आजकल लोग सोशल मीडिया पे और टीवी पे देख रहे होते हैं, अब लोग तो बाहर स्विम सूट सीजन के लिए अपने आप को तैयार करते हैं, तो लाइपोसक्शन स्टार्ट वहां से हुई थी. हमारी तरफ वो स्विम सूट सीजन नहीं है, इवन दो के यहाँ 10 महीने गर्मी होती है, बट स्टिल दोज हु आर केयरफुल, उनके लिए ये चीज बड़ी जरूरी है. अब यहाँ पे कुछ हमने ड्रेसेस ऐसे बना लिए हैं, शलवार कमीज में ज्यादा पता नहीं लगता. अगर आप जो लोग रेगुलरली पैंट शर्ट पहन रहे हैं, उन्हें फिर बहुत इशू फील होता है. और खास तौर पे अगर शलवार कमीज के ऊपर आप वेस्ट कोट पहन लें तो बिल्कुल ही पर्दा रह जाता है. सो अगर आप लाइपोसक्शन पे आ जाते हैं, इट्स अ गुड ऑप्शन. नहीं तो फिर हमें भी शायद वो अरबियों वाला लिबास पहनना पड़े कि बस सब कुछ ही हम छुपा लें. हाँ ठीक है. और इस पे कॉस्ट क्या आती है? लाइपोसक्शन नॉर्मली 2 से 4 लाख तक, डिपेंडिंग ऑन द अमाउंट ऑफ फैट. एंड इट्स अ सेफ प्रोसीजर. फिर इसमें एक ये भी होता है कि कुछ लोगों की चर्बी इतनी ज्यादा होती है या पेट इतना बाहर को आया होता है कि उसके साथ स्किन भी ज्यादा होती है, तो उस स्किन को भी हम एक्स्ट्रा काट लेते हैं. अक्सर लोग जब चर्बी वो करते हैं तो वो पेट को यूं पकड़ लेते हैं दोनों हाथों में. जितने को आप पकड़ सकते हैं इसी को ही हम हटा सकते हैं. अच्छा. सो दैट्स अ वेरी सिंपल मेजरमेंट. इसका तरीका भी यही है कि सर्जरी से पहले जब हम मार्किंग करते हैं पेन से, उसमें भी हम यही करते हैं कि पेशेंट को हम ये फील कर लेते हैं, और यही जो आप हाथों में पकड़ सकते हैं इसी फैट को हम निकालते हैं, इसी स्किन को भी निकाल लेते हैं फिर. अच्छा डॉक्टर साहब, हमने हेयर ट्रांसप्लांट की तो बात की है, ये तो हमने सर की बात की है, तो बियर्ड ट्रांसप्लांट भी होता है? बिल्कुल जी. आजकल बियर्ड इज इन फैशन. एक टाइम था कि लोग बस क्लीन शेव रहा करते थे, हम उसी टाइम वाले हैं. जी जी. और अभी यंगस्टर्स में भी, एक्टर्स में भी, इवन हॉलीवुड वाले, बॉलीवुड वाले, सबकी थोड़ी थोड़ी सी बियर्ड होती है. इसमें जिन लोगों की बियर्ड कम हो, उसमें फिर हम यहाँ से फॉलिकल्स लेके उनकी बियर्ड बना लेते हैं. ये एक जो चीज कॉमन मिसकंसेप्शन है हमारी तरफ के अरबियों के की दाढ़ियां बड़ी अच्छी होती हैं, वो बेसिकली सारे हेयर ट्रांसप्लांट ही होते हैं. बहुत कम 1 in 100 ऐसा बंदा होगा कि जिसके यहाँ बाल और खत बड़ा बराबर होगा. मेजॉरिटी ये हेयर ट्रांसप्लांट है, किसी ने लगाए होते हैं, किसी ने कम किए होते हैं लेजर से. अच्छा. तभी जाके वो दाढ़ी इतनी डेंस और इतने ज्यादा उसमें बाल वो तो खास तौर पे यहाँ से ये ऊपर तक आप ये एक लाइन बनी होती है, सारा वो ट्रांसप्लांट होता है. वो ट्रांसप्लांट होता है मोस्टली. और ये इतना ज्यादा इन है दुबई में कि आई बिलीव हेयर ट्रांसप्लांट के से ज्यादा, सर से ज्यादा वहां पे बियर्ड के केसेस हैं. चले फिर मुझे तसल्ली हो गई. मैं देखता था कई लोगों के यहाँ तक, मैंने कहा यार मेरे यहाँ तक बाल नहीं है. एग्जैक्टली. तो सारे कोई भी लगवा सकता है इसका, तो कोई भी लगा सकता है. अच्छा, इवन यहाँ तक मेरे पेशेंट्स आए हैं कि जिनकी मूंछें यहाँ तक हैं और वो चाहते हैं कि वो कंटिन्यू हो यहाँ. जी जी. सो इस छोटे एरिया में भी ट्रांसप्लांट हो जाता है. अच्छा. जहां जहां आप चाहते हैं और आपके पास डोनर है, वहां वहां पे हम बाल लगा सकते हैं. अच्छा. और जो कुछ लोग रिमूव करवाते हैं, मेरे एक दोस्त थे साउथ कोरिया में, उनको मेरे एक और दोस्त से बताया, उसने कहा यार इसके मजे हैं, तुम भी यही करवा लो. काफी पुरानी बात है, 4-5 साल. मैंने कहा, वो कहते हैं इसको खत नहीं बनवाना पड़ता. yes. एक साल तक ये इसका बिल्कुल यहाँ से बस उसने वो लाइन बिल्कुल सेट करवा लिया, रिमूव. तो वो क्या प्रोसेस होता है? इसके लिए एक लेजर मशीन यूज होती है हेयर रिमूवल की. इट इज अ वेरी वंडरफुल इन्वेंशन, क्योंकि हम खत को आप परमानेंटली ठीक कर सकते हैं. मेल्स में हार्मोन ज्यादा ऊपर नीचे नहीं होते. सो अगर आपने 4-5 सेशंस में उस खत को बना लिया है, दैट स्टेज परमानेंट. फीमेल्स में फिर भी चूंकि हार्मोन्स अप डाउन होते हैं तो उसमें हेयर रिमूवल के रिजल्ट्स परमानेंट नहीं होते. लेकिन फीमेल्स के लिए भी ये बहुत अच्छा है, क्योंकि फुल बॉडी वैक्सिंग इज अ वेरी डिफिकल्ट प्रोसीजर जिससे वो लोग गुजरते होते थे. अब ये है कि लेजर के साथ फेस के बाल, नेक वाले, फुल बॉडी वाले आराम से फीमेल्स वो लेजर्स के थ्रू रिमूव कर सकती हैं. फिर फ्यूचर में वो बाल इतने कम हो जाते हैं कि उनके लेजर सेशंस भी कम हो जाते हैं और उन्हें वैक्सिंग की फिर जरूरत नहीं पड़ती. डॉक्टर साहब, थैंक यू वेरी मच फॉर योर टाइम.
بڑا مزہ آیا, بڑی مزے کی ڈسکشن ہوئی, میں نے خود بہت کچھ سیکھا, بہت سی چیزوں سے مجھے ڈر لگ رہا تھا وہ ذرا کلیئر بھی ہو گیا, لیکن کچھ ہے بھی. لاسٹ پہ میں چاہوں گا آپ پبلک کو کوئی میسج دینا چاہیں, خاص طور پہ اس حوالے سے, میڈیکل ٹریٹمنٹ کے حوالے سے, کوئی بھی جو آپ کریں یا جو کوئی بھی لوگ کر رہے ہیں, میڈیکل کے حوالے سے آپ کی کیا ایڈوائز ہوگی؟ اس میں سب سے بڑی چیز جو ہے, پاکستان گورنمنٹ نے اپنے لائسنسز, پاکستان میڈیکل کمیشن یا پہلے جو PMDC ہوا کرتا تھا, اس پہ ہر ڈاکٹر کا ڈیٹا موجود ہے. آپ میرا نام سرچ کریں گے, ڈاکٹر محمد سلمان خان, وہاں پہ آپ کے پاس میری کوالیفیکیشنز آ جائیں گی. MBBS اس سال میں ہوا ہے, FCPS پلاسٹک سرجری میں ہوا ہے, وہ آ جائے گا. سو آئی وڈ سجیسٹ کہ آپ جس ڈاکٹر کے پاس بھی جائیں, اگر آپ آن لائن سرچ کریں یا اگر آپ کو ورڈ آف ماؤتھ پہ کسی نے بتا دیا کہ یہ بندہ اچھا ہے, اس کا نام آپ جا کے ادھر سرچ کریں. PMDC کی ریکوائرمنٹ ہے کہ آپ کے جو کلینک کا پیڈ ہے اس پہ وہ نمبر ہونا چاہیے, جیسے میرا 16347-N. وہ جب آپ سرچ کریں گے, یو ول گیٹ ٹو نو کہ آپ کا ڈاکٹر واقعی اس کام کے لیے کوالیفائڈ ہے جس کام کے لیے آپ جا رہے ہیں. سو دس از اے میسج جو ہر خاص عوام کو اتنا پتا ہونا چاہیے کہ میں PMDC یا PMC کی ویب سائٹ پہ جا کے چیک کروں کہ میرا ڈاکٹر کوالیفائڈ ہے یا نہیں. ایک دوسری چیز جو میں ینگ ڈاکٹرز کو کہنا چاہوں گا, بیکاز بہت سارے لوگ آتے ہیں جو میرے پیجز پہ آن لائن میسیجز کرتے ہیں, مجھ سے ملنے آ جاتے ہیں. ایک ڈپریشن والی فضا ہے اس وقت ملک میں. ینگسٹرز دے فیل کہ اس ملک میں کچھ کرنے کے لیے نہیں ہے. آئی پرسنلی بلیو اینڈ مائی میسج از کہ اگر آپ یہ سوچیں گے کہ ملک میں کچھ نہیں ہے, دیٹ از دا پرابلم, کہ جس میں آپ کو کوئی سولوشن نظر بھی نہیں آئے گا. تھنک آف این آئیڈیا, ایک چیز جس کی ضرورت ہے, یا اگر اس کی ضرورت نہیں ہے آپ اس ضرورت کو کریٹ کر سکتے ہیں. تھنک آف سم تھنگ ڈفرنٹ. وین یو تھنک آف سم تھنگ ڈفرنٹ اینڈ یو پلان یور بزنس اینڈ اسٹارٹ اپ اکارڈنگلی, تو جس جگہ حالات خراب ہوتے ہیں سب سے زیادہ پروفٹ بزنس میں اسی جگہ سے آتا ہے. Wars are the most profitable businesses in the world. جہاں جنگ ہوگی وہاں اسلحہ بھی بکے گا, وہاں فوڈ بھی بکے گا اور ایکسپینسو بکے گا. So I personally believe ہمارے یوتھ کو, you should sit down, give yourself time, think. ایک آئیڈیا ہو جیسے آپ think of at least 10 ideas every day. اس میں سے keep doing it for 10 days, آپ کے پاس 100 ideas آ جائیں گے. ان 100 آئیڈیاز میں سے سلیکٹ کریں ان دا نیکسٹ 10 days, شارٹ لسٹ 10. ان 10 پہ آپ ورک اپ کریں. ان دا نیکسٹ 3 months, sitting in your own room, you will have a plan. That plan depends on, اگر آپ کے پاس whatever qualification you have, کوئی بھی اسکل آپ کے پاس ہے, اگر آپ کو بولنا آتا ہے you can use that, اگر آپ کے پاس کوئی ڈگری ہے you can use that, but you have to have that different mindset کہ میں کیسے اس چیز کو کیش کروں. جن لوگوں کے پاس فیم ہوتا ہے اور انہیں یہ نہیں پتا ہوتا کہ اسے میں کیسے کیش کروں, دیٹ فیم از یوز لیس. جن لوگوں کے پاس ڈگری ہوتی ہے اور انہیں یہ نہیں پتا کہ اس کو میں کیسے کیش کروں, دے آر یوز لیس. مسئلہ ڈگری میں نہیں ہے, مسئلہ بندے میں ہے. ونس یو ریئلائز دیٹ, یو ول بی ایبل ٹو ٹرانسفارم یور لائف, یو ول بی ایبل ٹو لرن. اور ایک فائنل میسج, اگر آپ کو کسی نے فیملی میں کہا ہوا ہے کہ پیسہ کمانا بری بات ہے, وہی آپ کا سب سے بڑا دشمن ہے, even if they are your parents. اور سب سے زیادہ آپ کے پیرنٹس ہی کہتے ہیں. Think, plan, try to earn. اس دنیا میں اگر آپ آئے ہیں اور آپ اسی کے لیے آئے کہ آپ لوگوں کی مدد کر سکیں, غریب بندہ کسی کی مدد نہیں کر سکتا, وہ بیچارہ خود اوروں کی مدد کا محتاج ہے. بالکل. Try to become that one person in your family who is a millionaire, who can transform the lives of the whole family. بالکل. تو جب آپ اس چیز سے نکل آئیں گے نا کہ میری تنخواہ اتنی ہے, اور آپ کو یہ فکر ہو کہ میرے پاس 10, 15, 20, 50, 100 لوگ کام کر رہے ہیں, جب آپ ان کی تنخواہ کی فکر کریں گے, اللہ تعالیٰ آپ کو اپنے تنخواہ کی فکر سے آزاد کر دے گا. آپ کبھی یہ نہیں سوچیں گے کہ اس مہینے میں نے کتنا کمایا ہے. اوروں کی فکر آپ کریں گے, وہ رزاق ہے, رحیم و کریم ہے, وہ آپ کے لیے راستے کھلتے جائیں گے. بہت خوبصورت بات. تھینک یو ویری مچ. تھینک یو سر, اٹ واز اے پلیزر ٹاکنگ ٹو یو اینڈ اٹس مائی آنر. تھینک یو.